श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देवो, सर्वकार्येषु सर्वदा। आओ, रामचरित मानस कथा म प्रवेश करन, ओकर ले पहिली गणेश जी महाराज के चरण वंदन कर लन, तभे सकल मनोरथ जेन्हे तेन सिद्ध होथे कहिथे। आओ, गणेश जी महाराज के वंदना के साथ आप सब अउ हम जुड़न। एक बार जोरदार जयकारा सहित प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। अरे विघ्न हरैया मोरे गणपति देवा, विघ्न हरैया मोरे गणपति देवा। पहिली सुमरनी तोर गजानन, पहिली सुमरनी तोर गजानन, मंगल के करैया। अरे विघ्न हरैया मोरे गणपति देवा, विघ्न हरैया मोरे गणपति देवा। अपन सवारी जी तोला सुहावे, लड्डू के भोगे ह तोला गा भाई। मुसवा सवारी जी तोला सुहावे, लड्डू के भोगे ह तोला गा भाई, लड्डू के भोगे ह तोला गा भाई। मोरे, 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 बिघन हरो गणराज, मैं आए हवं तोरे दुआर। मोरे बिघन हरो गणराज, मैं आए हवं तोरे दुआर। जय होवय तोर गा कार्तिक के भाई, बुड़ती हे नैया लागे दुखदाई। जय होवय तोर गा कार्तिक के भाई, बुड़ती हे नैया लागे दुखदाई, बुड़ती हे नैया लागे दुखदाई। मोरे, मोरे, मोरे बिघन हरो गणराज, मैं आए हवं तोरे दुआरे। मोरे बिघन हरो गणराज, मैं आए हवं तोरे दुआरे। मोरे बिघन हरो गणराज, मैं आए हवं तोरे दुआरे। मोरे बिघन हरो गणराज, मैं आए हवं तोरे दुआरे। मैं आए हवं तोरे दुआरे, मैं आए हवं तोरे दुआरे। ला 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 ला। ला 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 ला। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपादुका, मन्त्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारणगगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानं गम्यं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्। माता विद्यादायिनी करहु सदा प्रकाश, अपने मो जानिए माँ, नहीं दूजे की आस। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। ग्राम के देवी देवता की जय। बड़ा ही सुंदर परम सौभाग्य के बात, जब जब पूर्व जन्म के पुण्य जोन हे, उदय रूप ले साकार होथे, तब ये मानव तन ला रामचरित मानस के पावन गंगा में सुंदर डुबकी लगाए के मौका मिलथे। आप मन तो सुंदर राम के कथा में डुबकी लगावत हो, लेकिन संगे संग में ये रामचरित मानस के सुंदर अविरल धारा में डुबकी लगाए के अवसर जोन हे, आप मन हमन ला सुंदर प्रदान करे। एखर बर मैं समस्त ग्रामवासी, माता, बहन, भाई, बुजुर्ग, सियान, सबके श्री चरण में कोटि बार मैं प्रणाम करथों। साथ में हमर परम आदरणीय संचालक महोदय जी और वरिष्ठ जन, संत जन और साथ में हमर बीच में बैठे हे निर्णायक मंडल, सभी के श्री चरण में मैं कोटि बार प्रणाम करथों, स्वीकार करिहो। ये कबीरधाम जिला के छोटे छोटे लइका, सुरागनी मानस परिवार आप मन के समक्ष में ये राम के कथा में सुंदर डुबकी लगाए के मौका पा करके आप मन के बीच में बैठे हे। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। भगवान के चरित्र जोन हे, अखंड हे, अपार हे, जेला आज तक संसार में कोई थाह नहीं लगा सकिस। तो हमर जैसे तुच्छ मानव, तुच्छ बुद्धि के मनुष्य जोन हे, वो पार ब्रह्म के कथा ला, वो परमात्मा के जोन कथा हे, वो कथा के हम अविरल भक्ति में तो नहीं डूब सकन, लेकिन आप मन के कहीं आशीर्वाद मिल जाए, आप मन के कृपा मिल जाए, तो जरूर टूटी फूटी भाषा में भगवान के जोन चरित्र हे, ये चरित्र ला वर्णन करे के जरूर प्रयास करबो। राम के नाम सदा मिसरी, सोवत जागत ना बिसरी। जेन नाम के महिमा जोन हे महान हे, जेन नाम के महिमा जोन हे अखंड हे, संसार में आज तक कभू खंड नहीं होय हवय। वही परमात्मा राम हे। और वही राम के आज गुणगान करे बर बैठे। हनुमान जी महाराज जोन हे सीता के खोज करे बर गिस दाई हो, भक्ति के खोज करे बर गिस। अउ भक्ति के खोज करे बर गिस त कहाँ गिस? लंका। जेन ल होही शंका, जाके देख लव लंका, आज भी उहाँ बाजत हे का तो डंका। आज भी लंका में कोनो भी प्रकार के शंका करे के बात नहीं हे। आज भी लंका में जेकर हाथ में लाठी हे ना, ओकरे हाथ में भैंस हे। आज भी लंका जैसे के वैसे हे। हनुमान जी महाराज जोन हे, 100 योजन समुद्र ला पार करके लंका में प्रवेश करिस। अउ जब लंका में प्रवेश करिस तो सर्वप्रथम कोन मिलिस? तो लंकनी मिलिस। अउ लंकनी के साथ में दो दो संवाद होइस, फिर लंकनी ला हनुमान जी महाराज एक मुटका मारिस, अउ एक मुटका मारिस ना, तो जतका रावण के यहाँ के जतका दूषित भोजन खाए रहे ना, वो दूषित भोजन जोन हे बाहर निकल गे। तब लंकनी ला याद आइस कि वास्तव में ये कोई पार ब्रह्म परमात्मा के भेजे हुए दूत हे। तब वही जगह में लंकनी ला सत्संग हो गे। बिकल होई जब कपि के मारी। जब बिकल होइस ना, भगवान कब मिलथे, संत कब मिलथे? जब हृदय जो कमल जोन हे, मैं और ममता के जोन मल हे, वो मल जोन हे नष्ट हो जाथे, बाहर निकल जाथे, तब सत्संग में आनंद आथे, भगवान के कथा सुने में बड़ा आनंद आथे। हनुमान जी महाराज जब लंका में प्रवेश करिस, तो हनुमान जी महाराज ला देख के निशाचर मन कहिन कि "ए, कौन हस ते फल फूल के उजाड़ करने वाला? हमन चोर ला मारथन।" हनुमान जी कहिन, "भाई, बहुत अच्छा काम करथव, संसार में चोर ला मारबे न तभे काम चलथे। जब तक चोर ला, है नी, बहते को मत बह जान दे, गहकर पकड़ो ठौर, जाना नहीं बूझा नहीं तो धक्का दे दे।" तो वास्तव में विचार करके देखो, जब तक चोर ला तनाजा नहीं मिलही, तब तक चोर जोन हे सुधरे नहीं। हनुमान जी महाराज कहा, "बहुत अच्छा काम करथव तुमन ह, चोर ला मारत हव।" लेकिन हनुमान जी कहिन, "भैया, मैं तो फल फूल के खाने वाला चोर हूँ, है नी? फल फूल के खाने वाला चोर हूँ। और जब चोर ला मारथो तो आज तक का करत रहे हो?" जेन के लंका में आज बड़े भारी चोर बैठे हे, जेन जगत जननी सीता ला अपहरण करके, चोरी करके लाए हे, आज तक का करत रहे, जाके ओला मारते नहीं। फिर हनुमान जी ला मारना पीटना, फिर अक्षय कुमार आना, और अक्षय कुमार जोन हे, अक्षय कुमार को मार सहारा, लूम लपेट लंक को जारा। हनुमान जी महाराज अक्षय कुमार के क्षय करिस। ओकर बाद मेघनाथ आइस, और मेघनाथ जोन हे ब्रह्म फांस में बांध के दाई रावण के दरबार में लेगिस। और रावण के जब दरबार में लेगिस तो रावण जोन हे कहिस, "वाह रे वानर, आज तैं लंका में सिखाए बर आए हस।" रावण जोन हे भैया सुंदर स्वर्ण के सिंहासन में बैठे हे, और स्वर्ण के सिंहासन में बैठे बैठे हनुमान जी ला ललकार के कहाथे कि "ऐ वानर, ऐ मूर्ख वानर, आज तैं लंका में समझाए बर आए हस।" विचार करके देखो दाई, हनुमान जी महाराज कोन हे? हनुमान जी महाराज जोन हे भगवान शंकर के 11वें रुद्र के अवतार। अउ आज ये रुद्र के अवतार हनुमान जी महाराज ह खाल्हे में खड़े हे। कहा जाए तो भगवान शंकर जोन हे खाल्हे में खड़े हे और हनुमान जी महाराज स्वर्ण के सिंहासन में बैठे हे। अब तुलना किया जाए, विचार किया जाए, ओ समय में हनुमान जी महान हे कि रावण महान हे? आज गुरु शिष्य के जोन परंपरा हे, हाँ, भगवान शंकर जोन हे महान हे, अउ रावण कोन ला माने? तो भगवान शंकर ला माने। अउ जब भगवान शंकर ला माने, तो भगवान शंकर के अवतार जोन हे नीचे खड़े हे अउ रावण ऊपर में बैठे हे। तो विचार करके देखो, कतेक बड़े अनीति हे। तब कोनो कहिन एला मार दिया जाए, कोनो कहे अंग भंग किया जाए। उसी समय में भैया विभीषण जी महाराज पहुंचिस और विभीषण जी महाराज ह पहुंच के रावण के दंडवत प्रणाम करिस और प्रणाम करे के बाद में सुंदर सुझाव दिस। तो का सुझाव दिस? आओ, मिले हुए प्रसंग में, सुंदरकांड के मिले हुए प्रसंग में सुंदर, अति सुंदर, सुंदर सुन धन अंदर, ये राम के कथा ला अपन जीवन में उतारे के प्रयास करना हे। आओ, एक ठन प्यारा प्यारा भजन के बाद मिले हुए प्रसंग में दोहा क्रमांक 24 सुंदरकांड के प्रसंग में आप मन ला बताए के प्रयास करबो। आओ, एक प्यारा प्यारा सा भजन हो जाए। मुसाफिर हूँ मंजिल का ठिकाना नहीं। चलते जाना है, चलते जाना है, रुकने का बहाना नहीं। चल रे चल मुसाफिर, चल, चल, चल। चल रे चल मुसाफिर, चल रे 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 चल। का राखे हे दुनिया मा, ओ, का राखे हे दुनिया मा, डेरा अपन बदल। चल, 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 चल। चल रे चल मुसाफिर, चल रे चल। चल रे चल मुसाफिर, चल रे चल। जग जंजाल हे, भागम भाग हे, आना जाना के फेरा। पग पग पर छो लेवत बैरी, काल ह घेरे घेरा। पग पर छो लेवत बैरी, काल ह घेरे घेरा। पग पग पर छो लेवत बैरी, काल ह घेरे घेरा। जग जंजाल हे, भागम भाग हे, आना जाना के फेरा। पग पग पर छो लेवत बैरी, काल ह घेरे घेरा। पग पग पर छो लेवत बैरी, काल ह घेरे घेरा। पग पग पर छो लेवत बैरी, काल ह घेरे घेरा। माया बजरिया छेंके डगरिया, ओ, माया बजरिया छेंके डगरिया, भीड़ ले तैं ह निकल। चल, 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 चल। चल रे चल मुसाफिर, चल रे चल। चल रे चल मुसाफिर, चल रे चल। कहाँ ले आना, कहाँ हे जाना, नहीं हे पता ठिकाना। सत के रद्दा साहेब मिलही, तोला हे चलते जाना। सत के रद्दा साहेब मिलही, तोला हे चलते जाना। हाँ। पथ के रद्दा साहेब मिलही, तोला हे चलते जाना। कहाँ ले आना, कहाँ हे जाना, नहीं हे पता ठिकाना। सत के रद्दा साहेब मिलही, तोला हे चलते जाना। सत के रद्दा साहेब मिलही, तोला हे चलते जाना। हाँ। सत के रद्दा साहेब मिलही, तोला हे चलते जाना। आत्मा ए मछुरिया जैसे, ओ, ओ, आत्मा ए मछुरिया जैसे उमर जाही बिछल। चल, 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 चल रे चल, मुसाफिर चल रे चल। चल रे चल, मुसाफिर चल रे चल। का राखे हे दुनिया मा, ओ, ओ, का राखे हे दुनिया मा, डेरा अपन बदल। चल, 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 चल रे चल, मुसाफिर चल रे चल। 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 प्रेम से बोल सियावर राम की जय। कपि के ममता पूँछ पर सबहि कहउँ समुझाई। तेल बोरि पट बाँध पुनि पाहु लगाय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। कोनो कहिन एला मार डरो, कोनो कहिथे अंग भंग कर दो। वही समय में भैया संत बड़े परमारथी, संत बड़े परमारथी, शीतल उनके अंग, लोहा से कंचन भया तो संत जनों के संग। संसार में संत के कमी नइ हे दाई हो। रामचरित्र मानस के परम संत कोन हे? तो विभीषण जी महाराज हे। अउ ये विभीषण जी महाराज जोन हे, वही समय में पहुंचिस, जेन समय हनुमान जी महाराज ला तनाजा देवत रहे। हनुमान जी महाराज ला नाना प्रकार के कटु शब्द के रावण जोन हे प्रयोग करत रहे। वही समय में विभीषण जी महाराज पहुंचिस अउ पहुंच करके लंका नरेश त्रिलोक विजेता रावण के प्रणाम करिस अउ रावण के प्रणाम करे के बाद कहिन, भैया, एक संदेश देने वाला ला, एक खबरिया ला, एक संदेशिया ला मारना उचित नहीं है। ये नियम के विरुद्ध है, ये शास्त्र के नियम के विरुद्ध है। एक संदेश ला देने वाला ला, एक सेवक ला कोनो भी प्रकार के मारना उचित नहीं है भैया। विभीषण जी महाराज बार बार प्रणाम करिस अउ प्रणाम करके कहिथे, भैया, कपि कर ममता पूँछ पर काहु कहूँ समुझाई। कहिन भैया, वानर के जोन ममता है, वानर के जो ममता हे, वो ममता कहाँ हे? तो ओकर पूंछ में रहिथे। अउ हनुमान जी महाराज काकर पूंछ वाले? तो राम के पूंछ वाले। हनुमान जी महाराज काकर सोना हे? तो राम के सोना हे। लंका नरेश रावण के सोना कोन हे? तो लंका हे। लंका जोन हे सोन सोन के लंका रहिस हे, सोना सोना के। अउ ये हनुमान जी महाराज जोन हे राम के सोना हे। अउ राम के सोना जोन हे रावण के सोना के परीक्षा लीस। कइसे परीक्षा लीस? रावण के सोना ला तपईस, गलईस, त सबो ह गल गे। त रावण के सोना ह नकली हे, है ना? रावण के सोना ह नकली हे अउ राम के सोना जोन हे असली हे। अउ आज असली सोना ला, आज असली सोना ला कुमति के ओर में विचार करिन, तब विचार करिन, तब सुंदर सुमति के ओर में लेइस। कोन हा? विभीषण जी महाराज हा। वानर के पूंछ में ममता हे, अउ ए ममता ला कोनो जला दिया जाए तब कहिथे। तब कपि के ममता पूंछ पर, अउ सब झन ला समझाइस, अउ जब सब झन ला समझाइस त सब का करिन, त अपन अपन घर ले कपड़ा लाइन, हाँ, अपन अपन घर ले जइसन पुलिस लंका में सब अपन अपन घर ले कपड़ा लाइस। कोनो सूटकेस के कपड़ा निकाले, कोनो अलमारी के कपड़ा निकाले, कोनो गोदरेज के कपड़ा निकाले, सब अपन अपन घर के कपड़ा ला निकाल के लई। अउ निकाले के बाद सब लई, लई। हाँ, सब अपन अपन घर ले जइसन भी यथाशक्ति पुरिस सब तेल लई। अउ हनुमान जी महाराज के पूंछ में कपड़ा ला अतेक लपेटिस, अतेक लपेटिस कि लंका में केवल एक एक वस्त्र जोन हे ना पहिने रहय तेनेच बस बांचे रहय, ओकर बाद सब कपड़ा लपेट डारिस। अउ कपड़ा लपेटे के बाद सब अपन अपन घर के जोन तेल लाए रहय ना, वो तेल ला बड़े बड़े ड्रम में, बड़े बड़े कराव में डालिन, अउ कराव में डाल करके हनुमान जी के पूंछ ला पकड़ के वो कराव में डालिन कि अच्छा तरह से भीगना चाहिए। कपड़ा हा तेल में अच्छा तरह से भीगना चाहिए कहि के सब कपड़ा बोरी। अउ बोरे के बाद तेल बोरि पट बांध पुनि। तब कहिन रावण ला कि महाराज, अब एकर उद्घाटन कर दव ना, ये सब काम हो गे। पूंछ में कपड़ा लपटा गे, कपड़ा लपटाए के बाद तेल में अच्छा तरह से डूब गे हे। अब एकर उद्घाटन करो महाराज किहिस। त आग लाव किहिस। अब आग लाइस अउ आग लाए के बाद में हनुमान जी महाराज के पूंछ ला जलावत हे। अउ जलाए के पहिली अउ जलाए के समय में सब विचार करिन। का विचार करिन? ककरो बात होय, कोनो राजा महाराजा हे, अउ ओ राजा महाराजा के मंत्री हे, अउ ओ मंत्री हा कोनो जगह में जावत हे, है नी? कोनो जगह में जावत हे, अउ ओ गांव के आदमी जोन हे, ओला अपमानित कर दिस, ओ मंत्री ला। कहे के मतलब, है नी? तब ओ राजा के पास में कोन प्रकार के जाही? ए भाव। पूछहीन बानर तहाँ जाई, तब सठ निज नाथहि लय आयहि। जिनके किन्नसि बहुत बड़ाई, देखेउँ मैं तिनके प्रभुताई। पूँछहीन बानर तह जाई। जा, ओखर पूँछ जोन हे, आग में जल जही। अउ जब आग में जलही, तब वो अपन स्वामी के पास में जाही। अउ जब अपन स्वामी के पास में जाही, त कोन मुंह लेके जाही, कोन प्रकार के अपन पूँछ ल देखाही? फिर ओकर प्रभु जोन हे, एक चुनौती स्वीकार करही। देखेउँ मैं तिनके प्रभुताई, मैं ओकर प्रभुता ला देखना चाहत हौं। ये प्रकार के रावण जोन हे, हनुमान जी महाराज के पूँछ में आग लगाइस अउ आग लगाए के बाद हनुमान जी महाराज ला लंका के पूरा गली में घुमावत हे, ढोल नगाड़ा बजत हे। हनुमान जी महाराज जोन हे, लंका के चारों ओर ला, हर तरह के गली मन ला हनुमान जी महाराज घूम घूम के देखत हे। अउ हनुमान जी महाराज ला रस्सी में बांध के पकड़े हे अउ हनुमान जी महाराज के पूँछ में आग लगे हे अउ वो जलत हे। आओ, एक प्यारा प्यारा से भजन हो जाए, आगे चर्चा करबो। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। सुख हो चाहे दुख के बदरिया, अंजोरी पाखिया, पुन्नी के रतिहा, भज ले रे हरि नाम ला। जप ले रे हरि नाम ला। आओ, एक सुंदर भजन करन। भजन हे का? हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। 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 सुख हो चाहे दुख बदरिया, अंजोरी पाखिया, पुन्नी के रतिहा। सुख हो चाहे दुख बदरिया, अंजोरी पाखिया, पुन्नी के रतिहा। भज ले रे हरि नाम ला, जप ले रे हरि नाम ला। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, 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 बोल। बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। तोर करम किस्मत के नइ लेवय कोनो बांटा। राम के रद्दा जे हर रेंगे, नइ गड़े गोड़ मा कांटा। तोर करम किस्मत के नइ लेवय कोनो बांटा। राम के रद्दा जे हर रेंगे, गड़ गोड़ म कांटा। मुक्ति के बेरा उड़ती जाए, लटपट बैरी रतिया पहाए। मुक्ति के बेरा उड़ती जाए, लटपट बैरी रतिया पहाए। भज ले रे हरि नाम ला, जप ले रे हरि नाम ला। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, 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 हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। पैसा नइ लागे, कौड़ी नइ लागे, नइ हे एकर मोल। तन मन ले तैं हा संगवारी, सीताराम बोल। पैसा नइ लागे, कौड़ी नइ लागे, नइ हे एकर मोल। तन मन ले तैं हा संगवारी, सीताराम बोल। मुक्ति के बेरा उड़ती जाए, लटपट बैरी रतिया पहाए। मुक्ति के बेरा उड़ती जाए, लटपट बैरी रतिया पहाए। जप ले रे हरि नाम ला, भज ले रे हरि नाम ला। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, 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 बोल। बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि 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 बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बचन सुनत कपि मन मुस्काना, भई सहाय शारद मैं जाना। जातुधान सुनि रावण बचना, लागै रचै मूढ़ सोई रचना। उस समय में भैया हनुमान जी महाराज के पूंछ में आग लगे हे और जतका लंका के नगर निवासी जोन हे, प्रजा जोन हे, ढोल मजीरा के साथ में भैया हनुमान जी महाराज ला गली मा घुमावत हे। साथ में भैया पूरा लंका के प्रजा हे और प्रजा के साथ में महाराज रावण के सुपुत्र घलोक हवय। मेघनाथ जोन हे आगे आगे चलथे, पीछे पीछे हनुमान जी महाराज ला घुमावत हे। सब झन ढोल नगाड़ा बजावत हे। हनुमान जी महाराज मन में विचार करे, नाच लो, जतका नाचना हे ततका नाचो, काबर कि तोहरे मन के नाचा ए अउ तोहरे मन के बाजा ए। अउ ज्यादा नाचने वाला जोन हे ना, एक दिन ओखर पैर में दर्द होथे, समय परथे त खोरवा घलो हो जाथे। नाच लो। हनुमान जी कहे, भैया, जितना नाचना है उतना नाचो। हनुमान जी महाराज कथे, तुहर मन के नाच में, तुहर मन के जुलूस में, अउ तुमन जोन है ना, मोला गली में घुमावत हव, एमा का है? हनुमान जी महाराज कहिन, एमा मोला फायदा है। हनुमान जी महाराज मन में विचार करिन, एमा मोला फायदा है। काबर का? मोला बहुत आसानी होही। जब मैं हा उड़ान भरिहंव, अउ उड़ान भरिहंव न, त जम्मो गली ल मैं देखत हंव। जेन मेर बांचे रही ना, तेन मेर ला मैं जरूर पूरा करिहंव। कोनो मेरन बांच जही, ओला मैं जरूर पूरा करिहंव। तो हनुमान जी महाराज मन में विचार करिस, अब ए डहर भई सहाय शारद मैं जाना। अब ए डहन माता सरस्वती जोन है, माता सरस्वती जोन है, अब सहायता करने वाला है। जातुधान सुन रावण बचना, लागे रचै मोर सोई रचना। रावण के बचन जोन है ना, सुन करके हनुमान जी महाराज ह विचार करे कि रावण, तैं पूरा लंका म घुमाबे ना, त ये पूरा लंका ल मैं देखिहंव। अउ पूरा लंका ल जब मैं देखिहंव, त एमा मोर नुकसान नहीं है, नुकसान तोर है, नुकसान तोर है। अउ मोर का है, त एमा मोर फायदा है, फायदा। सब एक एक वस्त्र ला पहिरे हे, अउ ओकर बाद में लंका में कोनो भी प्रकार के वस्त्र नहीं है। अब विचार करके देखो, रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पुंछ किन्ह कपि खेला। कौतुक कह आए पुरवासी, मारही चरण करही बहु हाँसी। रहा न नगर बसन घृत तेला। लंका में अउ कोनो भी प्रकार के कपड़ा नहीं बांचिस। लंका में कोनो भी प्रकार के अउ तेल जोन हे नहीं बांचिस। जतका तेल रहे ना, सब हनुमान जी महाराज के पूंछ में डले हवय। जतका कपड़ा रहे, हनुमान जी महाराज के पूंछ में लपटाए हे। तब हनुमान जी महाराज, ये पूंछ का है भैया हो? ये पूंछ जोन है माया है, माया। जिन समय रावण जोन है ना, बहुत बड़े पूजा करिस। कहाँ? रामेश्वर शिवलिंग के पूजा करिस। अउ रामेश्वर जब शिवलिंग के पूजा करिस ना, तो उही समय मांग ले रहिस हे। कोन ला? लंका ला। अउ जब लंका ला मांगे रहिस ना, तब उही समय माता जी जोन है ना, माता जी जोन है संकल्प ले रिहिस कि रावण, एक दिन ये लंका ला मैं धू धू करके जलाहूं, धू धू करके मैं जलाहूं। तब भगवान शंकर के जब 11वें रुद्र अवतार हनुमान जी के होइस, तब माता जी जोन है पूछे लगिस कि महाराज, आप मन के अवतार होने वाला है, तो कौन से अवतार लेहू? किहिस, तब किहिन, मैं वानर के अवतार लेहूं। तो किहिस, महाराज, वानर के अवतार लेहू, त पूछी वाले रहू धुन बिगर पूछी वाले रहू? तब देख भाई, हनुमान जी महाराज किथे कि बिगर पूछी बेंदरा ह शोभा नहीं देवय, पूंछ वाले बनिहौं, पूंछ वाले बन गे। तो किहिन, महाराज, मोर से एक ठन प्रार्थना है कि तोर पूंछ में मोला विराजमान कर ले। ठीक है भाई, अउ आज वही ममता जोन हे, लंका ला जलाए के प्रयास करथे। वही ममता जोन हे बाढ़े लगथे, बाढ़ी पूछ किन कपि खेला। हनुमान जी महाराज खेल खेल में खेलते खेलते भैया, कौतुक कह आए पुरवासी, अउ मारही चोंच चरण करही बहु हाँसी। हनुमान जी महाराज के चरण ला मारे, चरण ला मारे, गोड़ ला मारे, अउ गोड़ ला मार मार के सब झन हे ना हाँसे। त हनुमान जी महाराज कथे, हाँस लव रे बाबू हो, इस दुनिया में जेन दांत निकलथे ना, त हाँसने वाला के दांत निकलथे, मोर दांत नहीं निकले रे। हाँस लव, जतका हाँसना हे ततका हाँस लव। हनुमान जी महाराज कहिन, अउ मारही चरण करही बहु हाँसी। सब जोन हे भैया हाँसी करत हे, ढोल मजीरा बाजत हे, ताशा बजत हे, अउ नगर में पूरा घुमावत हे। पावक जरत देखि हनुमंता, भयउ परम लघु रूप तुरंता। पावक जरत देखि हनुमंता, जब अग्नि ला अइसे पाछू डहर ले देखिस हनुमान जी ना, तब पूंछ जलत रहे, धक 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 जलत रहे। हनुमान जी महाराज जय श्री राम के नारा लगइस, जय घोष करिस, अउ जय घोष करके भैया हनुमान जी तो जम्मो गली ला देख डर रहे, रस्ता ला पूरा देख डर रहे। रावण के जोन बड़े अटारी हे, बड़े अटारी में जब चढ़िस हनुमान जी महाराज, ए मकान ले ओ मकान, ओ मकान ले ओ मकान, ये प्रकार के हनुमान जी कूदत हे। लंका में कूदे बेंदरा, लगावत हवय आगी, गिरावे अंगरा। हनुमान जी महाराज जब लंका में कूदे, लंका में छलांग लगाए, धूं धूं करके लंका जोन हे जले लगथे। निम्बुक चढ़्यो कपि कनक अटारी, भई सभीत निसाचर नारी। ओ समय में हनुमान जी महाराज रावण के बड़े बड़े अटारी में चढ़त हे अउ बड़े बड़े अटारी में चढ़ के हनुमान जी महाराज गर्जना करथे। अउ जब गर्जना करथे भैया, तो हनुमान जी गर्जना करिस अउ गर्जना करे के बाद ओ समय में भैया 49 प्रकार के हवा चलिस अउ 49 प्रकार के हवा जोन हे, पवन देव जोन हे, ओ समय में भैया हवा के माध्यम ले पूरा लंका जोन हे धो धो करके जले लगथे। आवा, पीरा बत्ती के संकेत हो चुके हे। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। जय। राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, तोर जिंदगी के नइये रे ठिकाना। राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, तोर जिंदगी के नइये रे ठिकाना, ओ तोर जिंदगी के नइये रे ठिकाना। राम नाम नाम तैं ह गा ले रे दीवाना। रे दीवाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना। तोला जाना हवय परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवय परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवय परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवय परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। चार दिन के जिनगी मा झन इतराना, चार दिन के जिनगी मा झन इतराना, तोर जिनगी के नइ रे ठिकाना, ओ तोर जिनगी के नइ रे ठिकाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। रे दीवाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना। गंगा सागर तोर हाड़ ला ले जाही, मर जाबे ता तोर काया ह जुड़ाही। गंगा सागर तोर हाड़ ला ले जाही, मर जाबे ता तोर काया ह जुड़ाही। हाँ, गंगा सागर तोर हाड़ ला ले जाही, मर जाबे ता तोर काया ह जुड़ाही। गंगा सागर तोर हाड़ ला ले जाही, मर जाबे ता तोर काया ह जुड़ाही। चार दिन के जिनगी मा झन इतराना, चार दिन के जिनगी मा झन इतराना, तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। दीवाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना। माटी के काया तोर माटी मा मिल जाही, पोसे परेव ना तोर फुर ले रे उड़ जाही। माटी के काया तोर माटी मा मिल जाही, पोसे परेव ना तोर फुर ले रे उड़ जाही। हाँ, माटी के काया तोर माटी मा मिल जाही, पोसे परेव ना तोर फुर ले रे उड़ जाही। माटी के काया तोर माटी मा मिल जाही, पोसे परेव ना तोर फुर ले रे उड़ जाही। अइसन करम झन कर पड़े पछताना, अइसन करम झन कर पड़े पछताना, तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। रे दीवाना। राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना, हाँ, तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना, ओ तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना, हाँ, तोर जिंदगी के नइ हे रे ठिकाना। प्रेम से बोल सियापति रामचंद्र की जय। वाह, क्या बात है, बहुत बढ़िया, बेहतरीन अंदाज में आपने कथा कही है। हमने देखा है सुबह से आज तक, अभी आपके पहले स्वाति महिला मानस मंडली रुआबांधा, और आप दोनों ही मिलके एक समान बांध दिया है। कहीं कोई अंतर नहीं है। गीत, संगीत और ये जो मानस जो मंथन हो रहा है, दोनों में एकरूपता है। सुबह से अच्छा लग रहा है आज, कहीं ताम झाम नहीं, जोर की आवाज नहीं, बहुत बढ़िया एक नए अंदाज में आज हमें देखने को मिल रहा है। और सबसे बड़ी बात यह है, आप काफी दूर से आए हैं। कल आते वक्त आपकी गाड़ी बिगड़ गई, नहीं तो यही रात्रि विश्राम का आपके लिए समय निर्धारित किया गया था। और कबीरधाम से आए, मतलब कबीर विचार के हैं, इस पर मैं टिप्पणी भी करूंगा। हैं? अच्छा, उनकी गाड़ी बिगड़ी थी, चलो कोई बात नहीं, रुआबांधा की गाड़ी बिगड़ गई थी। और कबीरधाम से आए हैं तो कबीर जी ने कहा है, कबीरा खड़े बाजार में सबसे मांगे खैर, और ना काहू से दोस्ती, ना काहू से बैर। हम वॉच कर रहे थे, देख रहे थे, पेटी मास्टर को हमने देखा, बिल्कुल झूम उठे थे, एक नया उत्साह, नया उमंग। और आपको जब हमने व्याख्या करके देखा तो ऐसा लगा आप बहुत पुराने आदमी हैं, 80-90 साल के हैं, लेकिन अभी 80-90 साल के नहीं हैं। फिर भी आपका जो अंदाज है ना, पुराने लोग ऐसे ही कथा कहते थे। कहीं बाहर की कोई वस्तु नहीं, बाहर से कोई भेद नहीं, बिल्कुल धारा प्रवाह कथा। बहुत अच्छा लगा। एक सादगी अंदाज है आपका, है ना, बिल्कुल सादे वेश में है आप, कहीं कोई ताम झाम नहीं। यही तो है हृदय की पुकार। बिल्कुल सहज सरल स्वरों में आप भगवान को पुकारेंगे, वही हृदय की पुकार होती है, बिल्कुल सादे अंदाज में। आपके वस्त्र देखें, है ना, बिल्कुल सादगी, सादगी के लिबास में है। हम बड़े प्रसन्न हुए, हमारे श्रोता समाज भी काफी प्रसन्न है। लेकिन कुछ लोग मीन मेख निकालते हैं, पता है, तभी तो रामायण में भी कहा गया है, सहज सरल रघुवर वचन, कुमति कुटिल करि जानि, जोखि जिमि वक्र गति। यह